और का करत भरी छिला गइल सुनिया। हां बुची के छिला पानी कनी हाले ने बैठा के दूध हसन खोला देना चाय बना के ना देन जानो तो आई छोड़ के तो हाला को के फेंक दी जान जाई। अरे उ तो कपार पर का देने दीदी ए दीदी बर्तन में जागो ई ले। अरे हो गोल खंगारो तनी होयो बोल। ए का होता बुझान जनात नहीं थे कि अभी ले बर्तन धोवा था घर में आ। अरे बर्तन में कब ले खाना बने हम कब देव ड्यूटी पे। अरे बंद करके बस अब टाइम थोड़ी ना बोला बबुआ रोत रासन तो मैं कैसे लेट होता जाए खातिर मीटिंग में तुम्हारा तो बुझान जनात नहीं थे सुनी नहीं बात जैसे बात के डरा अपने घर छोटा ना आते जान तालुक ना ए छोटू ही कैसे बोलता पूछी थी कि वो हमार ये के बन जाता का बोली इनकरा के का कही कपार पर चढ़ा के रखी कि तोरा के कपार पर चढ़ा के रखी आ तू हो तारा के अलग से बोलाई महारानी जी आ अलग से बोलाई मार वो भी खींच के जान तालुक ना ठीक का बोल ए छोटू ही का कहता वो कम से कम पूछी जो कि मत डांटो का क्या बड़ी जे काऊ लोग के बुझाता काहे तो हम इनके जाटा तन तो इनकरा के सुनात नहीं थे कि हम जाटा तन तो हम चुपचाप बैठी चाहे काम धंधा करी के जल्दी हो के तानी मामा ताई छोटी की तू का माता आरू टीचर बारू सब तोरे ऊपर खर्चा चलत है का मतलब ई ना ना कि गुलामी करा के सब कुछ के रखो हमरा के जाय खातिर लेट होता आ जल्दी बना के रख तो लहसुन छिला मत ठीक बा जल्दी मसाला पीस के बना के रखले रहो बुझा देनत नहीं के आ हिनकरा के मोबाइल दे रखल ही काहे होला मोबाइल में का होला लइका पटा के रखता लू इधरिया ना अंगवा ना खाता तू अंगवा कहा खड़ा करके पीछा काहे दबराता बनाते रहनी हम तो कुछ ना करी भौजी। ठीक है ठीक का बिना बात के बात बनेले बे हमनी के चौपा दिन का तारा स्कूल में खाना जा चल तू खाना पहुंचा दियो ठीक बाटे आ चुपचाप लेके आ दिया तू ये छोटू कहत रहे ना वो तनी पैसा के काम रहे तनी तेल नहीं खिचो तेल नहीं था अभी वो दिन में 200 रुपया देले रही का भाई 200 रुपया तो जल्दी आई तेल खत्म हो गई ओइ में लइका मिसा त बस हम कलम उड़ा गेल कॉपी न भर गेल पूरा। का बतियाओ त का खत्म हो कलम गई कापी तन पढ़े नहीं किन जात बिना कलम कापी के हां ओइ चलते घर बानी सरजी बोलत रहलन जाने छोटू तनी दे दर हम कमाता नहीं हमार मरद अलग कमाता नहीं है जन के खर्चा होता खाली रुपया ऐसे काहे छोट को बोला तो हमनियो के तो मर्द कमाते बड़ा सन न हमनी के चुपचाप हम रह जा कलम कभी नहीं खरीदाई आ दे रही है हे जे लिख दे का दे पढ़िए सो अरे कई बार बोली तो हन के आ कलम कॉपी का है पढ़ के का कलेक्टर बनबू का बनबू ऐसे काहे कहत छोट को तू पढ़ा लिखल बा तबे नु तार नौकरी लागल त बुची जी भी पढ़े कहल का चाहता लू आ बुची जी पढ़ तू दी सोच ना कि हम ही कमाता नहीं तो दुगो रोटी मिले त खाए के तो मिलबो नहीं कर ज्यादा बकवास मत कर जा अपन काम में लग जा ठीक बा ताकत कहां वाले जा ना ता लेकिन नीचे जा तू जाए तो पूछे वैसे को निकलिए कुछ भी है तब का करबू देखी दीदी देखी कहल लेला ना दीदी कुछ बात बोलो बिना बिगड़ेला त यहाँ बोला बिना बहुत बिगड़ता समझनी ना हमनी के मरद ना कमाला जाए दिन जा हमनी कुछ बोले रही जा बियाह कइला में 10 बरिस हो कुछ बोले रही हम ओ सब निकलिए में तो का करन जा उसे घर दुआर जब चलत चल कुछ सोचो मत जंगी फाक बस चल का ना तो ओहू में सुने लागम जा ठीक बा आ ना तो जान जा आराम कर जा हमके दुना दी मिल के कॉलेज जाए हम निकल आ दे झूठो का फिर आजकल बोले अच्छा नहीं मैं तो बोले लगी और करी हाली काम नहीं खे रोले होत हाली करतन भौजी का सब करतन मैं हां त काम में अंग थोड़ी लागी कहता कि हे घर ले हो घरे हे बेटुआ संगे त हे बेटुआ संगे बतियावे के या घूमे के तो सब काम हो जाई। कहां घूमे जाना भौजी ऐसे कहां कहत और दिन भर घर कहत का बानी माई कहते सवारक चल गइली अब हमहु बचनी त हमरो क दिना के जिंदगी बा बोला आ ना ढेर बता तो ना बोल ए कहां बोल देख कबे ले बैठल बड़ी खाना बनावे अभी तक ले गाई छटपटातिया चूल्हा पर अभी चढ़ल बाटे तो बनाते मैंने एक धीरे धीरे कोई एक मैंने मशीन हनी हम की बना दी हमनियो के रही जा जुग में ठीक बानु बिटिया कि सब एगो काम ना जानत रही जा काम के हई काम हौ काम चुल चुल कर देते तहरा दे में तो फुर्सती नहीं खे कदम बुझा जाए दीदी धीरे धीरे से जाए दीदी कुछ चीज करी अब बात करिए देख के चल बताओ हम अपना खाती कहतनी तोहर तो सोचे के चाहिए कि हम अपना खाती कहतनी तोरा के सिखावते नु बानी आज बोले नु कुछ दुख लागता कल जइबू नु तो कहबू कि बड़की भजैया हम ठीके कहत रहे जब से हम माई जिंदा रहे तब से कोई ना बोलते जब से हम माई मरल तब से
बतावा हो अपना गुने कोई नीमन समझावत तो कैसे कैसे बोला तड़ी ए बुझी औरा के कोई मार त गरियावत नहीं के समझा के बोले बता रवे खाती नु कहत नहीं कि हम अपना खाती कहत नहीं अब ये कुछ बोलला नहीं बताई तो फिर से रोने लगली आ झूठो खा माई के कहते कि माई के चलते मर लिया देखा बेटा तू सब कुछ कह दे बेलू ठीक बा नु नहीं की कहत के बहो कनिया के बहो चल जा मम्मी तो पति बोलते बड़ी का बिखाने बनता का रोवा तारू तू कछुआ तू का का को हम बताइए अपना दुख के घर के बात को हम तोरा वो सब कहने नु कि मैवे एक मर गेल त भौजैया गति कर दिया इनके के कुछ सीखनी माने सिखाइला को रानी मंग धोनी करे लागत आई हां ये दादा हम से ना कोई झूठो खा कहत हो भौजी एगो ना जाने दीदी कि हम एगो ना बात कहिना कि तू बुझी कर ई अपने मने बला के सब काम करे देखे में तो ना लगेली को हम बोलेली ना बेटी वे देखी दीदी का कहला के मतलब बा जे देखे में जैसा ना लगेला नु वैसे नहीं उ काम करे देखो कने कहले हमार काम मतलब है लेकिन एगो बात के बात कहा ताटे अब जाए तोहर घर के मामले में हम का बोली जाए बुची जी मुंह ना लड़ावल जरा हो जाए जो कहे तू कर दे चाहिए वो ना लड़ाई नहीं कर ए चुप रहो लियो सही आ जाए तो माई नहीं खे ज्यादा रोए लगेली ए देखी चाची जी हमरो तो एथु बा सवर के चल गइलू कहियन कि कब हमर पतो मुंह लड़ाइले रहे लेकिन ई आज मुंह में खोलवावत तब नु बोल देतनी आई आई हम चलनी खाती हो तन दे दे तू जा ठीक बा नहीं के जाई अपना घरे टूट गइल बा चलनी जाए तो जातन दूसरा घर फोन कर घर जातन गणेश को घर ठीक बा डैडी बुची जी ना लड़ल जाला बोला के तारा ठंडा मिल गइल बताओ ना तनी का जाना चाहत लौटा मा करे लागल तो पहले तक हम ना करत रहू अब से हमें नु करत नहीं कबेला करबू तो छलनी देखा तो मुंह में मारबो करबो कि चिन्हबो ना करी हम माई तू मुंह गइली आ तू रो बनल बैठा हम ना कती झूठो जगह माई बाबा का देलो बार माई बाबा का मुझे मरल बिया तो हम लोग सता सता का माई बाबा मरले बहुजा देखो तारे नु कैसे बोलत है बादर को दे कि माई मर एक माई चीज को चला ना तो चले न मारते चला के कुछ चलो नु चल ओए चलो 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 बसे माई से काम करवाओ तो ये में से बर्तन में जो ये झाड़ू करो ये काम ना करे ना माई मर को ए दीदी जी जाए देखो के अब समझ जा पहले पहलू में तो मार दे समझ जी तर माई के तो कोई नहीं तो घर को मार दे ठीक है नहीं ठीक कर आप बोले कहिए ना ठीक कर ये आदमी कैसे नहीं करे के चाहिए लेकिन समझेला पे एक बार के बात समझ में नहीं क्या होता रहा के अगर ई बात तारा के कोई फैला तो जमीनिया में खोड़म के गाड़ वो बना ठीक लगी मर देते ठीक है बात तो लोग का फाइट पड़ी द्वारा पे किले का क्या रे डुसी लगावी यार जो हम बोला समझिए समझा दे का हमारी पढ़ाई लिखाई सब बंद कर रखा बैठा लो बहुत सार पानी भूख लगा चलो जल्दी जाके तू गोड़ के खाना काट के लगा ठीक है ना समझा दे मैं थी माई जिंदा रही तब बसंगा ऐसे कर बोला ए माई हमरे के जड़े गाय कोई ले रे एकरा से के हमरो के ले कोई जा उधर पैसा रहे न कसंगे जा तनी चौरा बेच के शैम्पू की कुछ दे दो बड़ी जोर को भूख लगा 10 दिन से कुछ नहीं खे खाए अरे हो बुची जी ई ऐसन बाऊ माने तर घर परिवार नहीं खे कोई नहीं के हमार माई मर गइल बाबू मर गइल चाचा उचा भौजाई नहीं खे घर से के दे देले बाबू ये भगवान घोर कलयुग आगुल बतावा है सन लइकी हमार बस एगो चाची रहले ओ घर से खा दे देली कहत रही माई मरल त फिर माई ये बुची पढ़ल लिखल बहु काम धंधा कर तू कहीं बताओ कंपनी आजकल नया नया खुलल बैसन नहीं की पढ़ल लिखल माई आज पढ़ रही है जाय दरो ना तो खाई खाना हां भूख लागल बा अच्छा ठीक बा चलो लाई तारे के दे तनी का हम तो बाद में ठीक है बहुत बहुत अरे कागल ठीक बा जा जी यानी मिल जाई ना हां मिल जा सही बताओ तुम सच बोलते नहीं भाई कर ले पूछ रहा खड़ा भगवान हमरे जाए तो जगह कोई ना होला ना तो भगवान होलन जनल हो जा ठीक बताओ है दादा बताओ है कुमार का चलाई के बिया भीख मांगती है कोई कहेला कि गरीबी का कहाला ई गलत निहन आदमी से न कोई सीखी आई बताओ जे निकलले बाबा के भगवान कहीं जगह ना दे कोई बाटे हो तनी कुछ दे दा जा कोई बाटे दादी कुछ दे दा 10 दिन से खाना नहीं की खोइले रोई मत बुची जी जाता नहीं ठीक बन जाए देखो बेचारी का आज दिन खराब बा तब ना बेचारी भीख मांगतानी जाए तो हम कहाँ कर सकते
अरे बुचिया अरे हमारे ढेर मच्छर हो गल बस गले में तनी कनिया दीदी अभी तनी फोन लगाओ तो वीडियो कॉल ढेर दिन हो गल बा बती आइला वो जलेने से फोन ना चाची करन हो ए भौजी ए चाची जो नहीं लागत तन मेरे कुछ दे दो का दे दियो का भइल बा तारन जानी के दुख सुख का परल बा कुछ के आइल बा भीख मांगे बाड़ दूरे रह तनी साथ के कना तो बुझाता करे जब पे चलल ए अरे का भइल बा बुझाता की अब बस तन मेरे कुछ हमके दे दो वो घर द्वार नहीं के केहू नहीं तारा जैसे भीख मांगे वाली नु हम ढेर देखले बनी कि नाटक क कया आ मांग मांग आ बॉयफ्रेंड के रिचार्ज करवा दे बेली सन बेच के चाउ कहूं हमार कोई नहीं के चाची हम लोग खुद ही दुनिया में अकेले पैदा भइल बानी अच्छा हां ठीक है बा मांग ली है दोसरा घरे हमारा घरे नहीं थे हमार मरद हाड़ पहाड़ कमा के लेवत हम सब कोई के भीख दे दे लुटाइले चली का काहे मौगी बस मितर को कहां से बोला तारू दे दे अच्छा बड़ी तहरा मोह लागल बा लिया के काहे ने अपने जाके घरवा रख ले नहीं तो खालिए नु बियाह करा दे देख बता दे हिया नहीं थे देख तो बेचारी के काहे तना बोलता नहीं जी बड़ी फाइल बउसा सम्मेली ना देबे वाली कहता ना थोड़ी मनी खाइला लुटा जा दोसरा घरे ले जाओ ए जाओ जा द्वार पे दोसरा घरे रुआ ना ई लड़की के बेचारी बिया कहा तारू अपन लड़के के तो दिल ही बारू मोबाइल तो तहार का नाम का बा आई हम लइके बतिया लिया हां बतिया बतिया के तोहरा के खूब सुन ले बनी तोहरा के कहते रंजन खले वाले खड़ाइलु कहां से लाना भगवान जोकरा आगे उतार दे अच्छा भगवान तारे तुम्हें बसेलन खोड़ी में ना आज तार भगवान सुनेलन चले हां दिन दिहाड़े दुनिया के उखाड़ी ना सबका काहे लड़त नहीं जरगल हमें के तो भगवान खुद ऐसे जा बुच्ची मत रो जा अपना घर दुआरे ठीक बा अरे खाना देख चाची भतीजे जो भी बात जो कुछ कह दे वो सही मिल बांट के वाला नीचे करे वाला नहीं आ काट कर लइके बहु से हो गल त सरकार न्याय कर नहीं बाबू नहीं खा कोई नहीं जाए बताओ तू ऐसे जे हुआ मन के आदमी ना आई भागा आज रे बेचारी के आजकल दिन बिगड़ल बताम ना ऐसे आज हम भिक्षा देवे मगर चलो दूसरा के काम तो झगड़ा ही नंबर 1